हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। बोल गुरुदेव भगवान की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, हमन आए हन तेकर उही हाजिरी। जय नहीं बोलबे तब तक कथा में आनंद नहीं आए। अउ जय काबर बोलथन भगवान के दरबार में? जय कबे त ओकरे जय होही का? हमर मन के जय हो जाथे बेटा। अरे मोर जय बोलात हस रे, जा तोरे जय हो जाए। दुनिया में विकास करना है ना तो भगवान के जयकारा लगाते रहो। ये सूत्र है, ये प्रथम सीढ़ी है भक्ति प्राप्त करे के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। बोल ना, चुपे रबे त कइसे बने? उही आर्डर दे हे तब तो आए हस का? कइसे? तो गुरु, माता पिता, ये सबले बड़े देवी देवता हे। अउ गुरु हे नी, ये दुनिया में सबले गरु, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर वजन ला भगवान घलोक नहीं उठा सकत हे ना। कइसे? भगवान के वजन ला कोनो उठा सकही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता से कोनो उरीन हो सकबे? गुरु के शिक्षा से कोनो ज्यादा ज्ञानवान बन सकबे का? गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ले दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे ना, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज वो गुरु कृपा हे जो ये मंच प्रदान होथे अउ जगह जगह, छत्तीसगढ़ ल कोन कहे, वहाँ दूसरा प्रदेश में घलोक जाए के मौका मिलत हे, ओकरे कृपा हे। हाँ, गुरु जी के जो आज ये जगह में बैठार दीन, हाँ, कहीं जानत नहीं रहेन, फटाक ले पीठ ल मारिस एक दिन। धीरे धीरे नींदत रह बेटा, अउ नींदबे तहन धाने धान होत रही। अइसे निंदई कोड़ई नहीं करबे त कहाँ धान होई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये राम नाम के खेती, अउ राम नाम के खेती में गुरु जी सूत्र बताए, देखव, हे नी, भक्ति के मार्ग में हो तो काकरो अपमान मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म के मार्ग में रहो, धर्म से भटकना नहीं है, अउ भगवान के हमेशा याद करते रहो। जे भगवान के नाम जाप करत हे, समझ जाओ ओकर हृदय में हमेशा भक्ति के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, मन को लगाना बंदे गुरु के चरणा में। मन को लगाना बंदे। अइसे कन्नी। अरे को कनिक भगवान पर टांगा वो हाथ ला, हाथ ला सब ला ऊपर करना है। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जोरदार। मन को लगाना प्यारे गुरु के चरणा में। मन को लगाना प्यारे। वो सैगुना खाल्हे के मन ल बता दे। आ तुहरे च मन खाली होत हे कहे। ओतका दूर बंकी चरत हे का? सब ल हाथ ऊपर करना है दाई ददा हो। अरे गुरु के दरबार में आए हन, अउ ओकरे दर्शन करके हमन ला तरना है। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। अभी गुरु जी बतात रहिन हे कि शिव जी के पदार्पण होही बीच नंदिया में, उही दुनिया राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब यहू राम मंदिर बनत रहिस हे, त 1 फीट के 1100 रुपया पत्थर, हे नी? अउ वो समय ऐलान होय गा, हमरो मन होय दे के, लेकिन स्थिति नहीं रहिस उसने। मैं साफ बतात हंव, मैं बता देत हंव। ये मंदिर बनिस ते समय में हमर स्थिति खुदे नहीं रहिस हे कि हम मन दे देन दान। काबर? वो दान से हमन जियत रहेन। अउ गुरुजी जतका ल दे देते तो, अउ इहाँ कीर्तन में आए रहन, अउ जात ले ओती खर्चा ज्यादा हो गे रहा। तब कहाँ देते? अब कृपा होइस हे भगवान के, जगह जगह शिव पुराण चलत हे, राम कथा चलत हे। हाँ, तो मैं संकल्प करत हंव आज गुरुजी के चरण में, आज गुरु पूर्णिमा हे। हाँ, 51,000 रुपया मोरो लगही उहाँ दादा। हे नी, शिव मंदिर में, हाँ, बीच नंदिया में, हाँ, ओकर पदार्पण होथे, ओकरे कृपा हे, जो आज शिव पुराण के गद्दी मोला बइठार दे। अभी अमलेसर डीह ल कथा बोल के आंव, पहिली प्रदीप मिश्रा आइस हे, ओकर बाद में मैं पहुंच गे रहेंव। ता, हे नी, अउ भगवान के दया हे, ओकर कृपा हे गुरु के, हमरो सिरकटी आश्रम के नाम चलत हे, अउ ओकरे देन हे भाई, जगह जगह हमन ला बलात हे, उड़ीसा जात हन, महाराष्ट्र जात हन, छत्तीसगढ़ में बोलत हन, अभी साल भर बुकिंग हे, अगले जून तक, अगले गुरु पूर्णिमा तक। अब मैं साल भर नहीं मरंव, मैं बता देत हंव। वो रजिस्ट्री हो गे हे गा, काला मरबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो कृपा हे गुरु के। हाँ, तो शिव जी के चरण कमल में थोड़ा से हूँ मन हा, अब हमन दान लेबो, सब चढ़ात हव, तेला खात हन, एको कनी हूँ मन देबो तब बनही। हे नी, तो इही आश्रम हे, अब इहिचे हमन ला देना पड़थे। तो 51,000, हाँ, रुपया गुरु जी के चरण कमल में हमू अर्पण करबो, काबर कहीं न कहीं लगा दिही वहू, हमरो बेड़ा पार हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जोर से बोल गुरुदेव भगवान की जय। तो एक ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों रहय। अब बाल बच्चा नहीं हे तो भगवान के दरबार, शिव जी के दरबार चले लग गे। आज पूर्णिमा हे, हे नी, अउ गुरु पूर्ण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज गुरु पूर्णिमा के पावन पर्व, अउ दूसरा ल पूर्ण कथे का? केवल, हाँ, ज्ञान अउ भक्ति परिपूर्ण कोन हे? केवल गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो गुरु के दरबार चले लग गे, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी महाराज। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ओला जगत गुरु कथे। अब जतका भी तंत्र मंत्र हे ना, सब शंकरे जी के। कतको ते मंत्र पढ़ ले, सिद्ध कब नी होही? शंकर जी के नाव लेबे तब। मोर फूके, मोर गुरु फूके, शंकर जी पार्वती फूके, त तोर फूक ह त पछुआ गे जरा। शिव जी अउ पार्वती फूक लग गे दादा। जब तक शिव जी के नाव नी लेबे ना, तो कोई मंत्र सफल नहीं हे। अरे उही तो मंत्र ल देने वाला हे। अब बीज मंत्र का हे? राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सबसे बड़े राम के नाम। अब उही ल अपन राखिस, अउ जतका मंत्र तंत्र हे सब ल बांट दिस, ले जाव तुमन सब ल उपयोग करव। अब बीज मंत्र ल मैं राखे हों राम ल। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। तो दिन अउ रात संत मन, गुरु मन, एला काला जाप करथे? उही राम के नाम ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम के नाम ल जे साधन कर लिस, मतलब सब समझ जा, अजर अमर हो गे हो। ये अमर होय के रद्दा हे। अब जे जे राम के साधन करिन, वो मन अमर हो गे। शंकर जी जहर ल पी लिस, बांच गे नी। अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। वो चुपे रथे त मोला देखे ल नी भाय, मैं बता देत। आय ह त बने, अउ नहीं मुड़ी कान ल डोला। मइनसे हन त भूत पावर हे, ये मइनसे बना हे भगवान हा, सबले उत्तम तन। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन बड़ा उत्तम तन। एमे विवेक हे, ज्ञान, वैराग, सब ल समझे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मर जाबे तभो सदगति हो जाथे, मरथे तब सदगति होथे नी, मर गे त पाट दे नी भून दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी ल पूछिन संत मन, साधु मन, भोलेनाथ कथे, काय जी, हे नी, जियत मइनसे ज्यादा मुर्दा ल काबर प्रेम करथस गा? शिव जी कथे, जियत मइनसे काम नी करे, तेला मुर्दा कर देथे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत मइनसे काम नी करे ना, तेला मुर्दा कर देथे। संत मन कथे, मरही ते का करही? सांस ले नी सके ते ह। मरही ते कहीं करही? तुंहर गांव तरिया नहाय जाथे का, मरथे ते? त कइसे अकबका जाथस ओ? अइसे मरही ते का करही? सांस ले नी सके, अंगरी नी डोलाय सके, अउ मुर्दा का काम करही महाराज? शिव जी कथे, तुमन समझत नहीं हो। कइसे? जियत ले 1000 आदमी ला हृदय से राम राम नी कहुआ सके आदमी। जियत ले आदमी न 1000 आदमी ला हृदय से राम राम नी कहुआ सके। अब लेकिन उही आदमी ल मरन दे, हे नी, 2000 आदमी ओकर पाछू म जाथे, शमशान गड्ढा जात ले, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे, अइसे कहिके छितत जाथे नी। अउ राम नाम के अभिषेक होथे, त कोनो भी लाश आथे ना, त शमशान में मैं ओकर स्वागत बर खड़े रथंव। एकरे सेती मोला महाकाल कथे। हाँ, त जियत मइनसे ल मुर्दा ल प्रेम करथस महाराज, न तो मोला जियत मइनसे प्रेम नहीं हे, न मुर्दा प्रेम नहीं हे, मोला प्रेम हे ते काकर से हे? राम के नाम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे राम के नाम ल गही, मैं ओकरे पक्ष म रहूं दादा। शिव जी कहे लग गे, चाहे वो मुर्दा होय, ओकर ऊपर लई छितात हे का? राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। अउ मरथे त छितथन, एको झन जियत मइनसे ऊपर छितबे? चल तू इहिचे लई ले छित दे। अभी मारा काटा हो जाही, जियत मइनसे ऊपर छितबे? अउ सही बात हे का वो हा? राम नाम सत्य हे, त मरही त छितबे, धुन जियत जियत छित दे। राम नाम सत्य हे कहिके लई छित दे ना, ओ मीटिंग हो जाही, ओकर सगा मन भर्री भात खा डारही। वो जियत जियत छित दिस बहिनी, त बने बात ल कहात हे का वो हा? राम नाम सत्य हे, कते दिन असत्य होहे राम के नाम हा, होहे का? ये दे, त हमन मरथन तब छितथन भाई, जियत जियत ओला स्वीकार कर ले कि राम के नाम सत्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों चले लगे शिव जी के दरबार, आराधना करत हे भोलेनाथ करा। जय बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, माता के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठे रहा, जल अभिषेक करिन, दूध दही, बेलपान आराधना करके निवेदन करे लगे, भोलेनाथ, एको झन तो मोरो कोख में बाल बच्चा दे देते। शिव जी के दया होगे, त ब्राह्मणी गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भवती होई तब अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन, एक समय शादी होई ते समय, अउ एक समय गर्भवती होई ते समय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। का दुल्ही दूल्हा मन के सुंदर दिखबे? ढेढ़ी सुवासिन मन कतका संभरे रथे, टिंग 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 करत रथे, लेकिन कोनो सुहाथे का ओला? घुच ना या, तोला देखबो, तोला देखबो, केवल देखी दुल्ही दूल्हा ल देखथे, कइसे? अउ दूसरा ल देखबे का? ओला देख डारे, सौ के घात देखबे अउ। अब ओकरो बिहाव होइस होही, त वहू देखिन होही बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुंदर। शिव जी कृपा होगे, गर्भवती होगे, अउ गर्भ बढ़े लग गे दादा, 7 महीना, 8 महीना, 9 महीना। हाँ, दाई मन के ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ, कइसे करबे गा? डोकरी दाई मन बोहनी करत रथे। अब बोहनी होवत हे, अब धीरे धीरे ही। हाँ, घर जात हो। हाँ, कइसे करबे? अब गाड़ी वाला मन तंगात होही गा बिचारी मन। चलो ना, हमन ला अउ बुकिंग में जाना हे कहीं। हाँ, माता मन द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जब ब्राह्मण घर में एक पुत्र पैदा होगे, गोरा नारा लइका, आँखी मुंदो मैं लइका बनात, आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जही, एक दो त्री 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। अब बाबा सूट पहिरे हे लइका, हे नहीं, ये दे, ये लइका के गोड़ हे, ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे, हैं? नइ रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए नहीं। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नइ जावे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। त गा, ये रसगुल्ला जोरदार खाइए, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलत रथे। वो खाही तो, अब वो चांटी ते काला पाबे। अब निकले रसगुल्ला खा तब रेंगत हन गा। एक झन टूरा गोदना गोदवाय रहा। अब हाथ में नाव नइ छपवाथे वो, अउ नाव छपवाय हे अउ रोवाथे। मैं केहेंव, अब एक गोदना ला पीरा ल नइ सहत ते काबर गोदवाय हस? अइसे केहेंव त वा पीरा बर थोरे रोवत हों महाराज, त कइसे? ये स्पेलिंग ला बिगाड़ दे रोगहा। काकर नाव लिखवाय हे जी? मोर घरवाली के। तोर घरवाली के नाव का नाव हे? कामनी। अब एमे का लिख दे हे? एमे कमीनी लिख दे हे कि। अउ देखा मोर नाव कही तहन हमर रोज झगरा होबो। एकरे सेती हम, हाँ, अइसे कही त दुनिया घूमबे नहीं, कई ठन चीज मिलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंडित देवता घर पुत्र आ गे, अब पुत्र आइस तब विचार करवाइस गा। हाँ। तब तो कहे लगे, अल्पायु हे बाबू, भले शिव जी वरदान दे दिस, लेकिन लइका 5 साल ऊपर नइ जिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 साल बर आहे, ब्राह्मण के मन उदास हो गे, हे भगवान, एक तो पुत्र मोला मिलबे करही, त 5 साल, अउ 5 साल में का करही? एला कतको ज्ञान बताहूं तभो ले, वो तो ज्ञान के उपयोग होइच नइ सकय। हे नी? तब कइसे करंव? ब्राह्मण ज्ञानी रहिस ते कहे लगे, बेटा, हे नी, सबके पांव पर, जेला पा तेला पांव पर। जइसे वो टिक टाक रेंगे के शुरू करिस हे, ब्राह्मण के लइका जेला पाए तेला पांव परे, सब आशीर्वाद दे, खुशी रह, सुखी भवा, आनंद रहो। ये दे, लइका, हे नी, 4 साल 11 महीना के होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 महीना बांचे हे 5 साल पूरे बर। अब उही समय में गंगा तीर में पहुंचे लगे कोन मन? ब्रह्म ऋषि, गुरु एवं हाँ, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले 55 साल लइका के बरोबर। उही साधु मन पहुंचत हे कहाँ? गंगा में।